गुलशन मेमार थाणे जी हद गनियाबाद हिंदू ॻोठ जे हद थाणे जे बेटर अमजद बुलेदी जे आर्डर सां मंशियात जा अॾा खुली विया। 1 लाख रुपया हफ़्तो मुक़ररु करण खां पोइ सरेआम चर्च अफ़ीम हीरोइन शीशो विकामण लॻो। पुलिस जा वारा नवारा इलाइक़े वासी नौजवान खे ज़बरदस्ती अॾे ते नौकरी करण जो हुकुम। ग़लति कमु न करण ते इनकारी ते अॾा हलाईंदड़ मालिक लाला हज़रत गुल नवाब पठाण ऐं पुलिस बेटर अमजद बुलेदी पारां नहाक हिकु नौजवान याकूब ख़ान ते मंशियात जो कूड़ो FIR दाख़िल करे जेल मोकिले छॾियो। मुतासिर फैमिली जो साफ़ इन अॻियां दाहूं। ओला प्रेस क्लब कराची में मुतासिर फैमिली 60 साला पौड़ी नाबीना बीबी पंहिंजे पुटु ग़ुलाम सदाम हुसैन ऐं मासूम पोटनि सलमान अब्दुल आदिल सां गॾु रोईंदी रही इंसाफ़ जी घुर कई। मुतासिर फैमिली ॿुधायो त गुलशन मेमार थाणे ते बेटर जी ड्यूटी कंदड़ पुलिस कांस्टेबल अमजद बुलेदी मंशियात फ़िरोश लाला हज़रत गुल अगवानी पुलिस मुख़बर नवाब पठाण सां मिली भगत करे इलाइक़े में मंशियात जा अॾा खोले छॾिया आहिनि, जिते हर क़िस्म जे आला नशो दस्तियाब आहे। पुलिस बेटर लखें रुपया भत्तो मुक़ररु करे छॾियो आहे। उन्हनि चयो त असांजे इनकारी ते अमजद बुलेदी पुलिस पार्टी मोकिले याकूब ख़ान खे घरां गिरफ़्तार कराए 115 ग्राम चर्स लॻाए नाहक चालान कराए छॾियो आहे। पुलिस असांजो जीअण हराम करे छॾियो आहे। उन्हनि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, सिंध DG रेंजर्स, एडिशनल IG सिंध ऐं SSP मलीद खां तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ जी घुर कई आहे।